सोहर कई प्रकार के होला। कुछ सोहर माई बहन लोग आवेला आ कुछ मर्दावा सोहर होला जोन की जेंट्स लोग आवेला हमनी के गाइले सो। लेकिन जोन सोहर माई बहन गावेले सो तोन सोहर एक लाइन सुनाओ तनी। मचिया बैठल अरे तू हो सासू ईश्वर बगुनवा आकर ए ललना मन करे चाउर के अरे चबेली हाय के अजमल जमल दौरी खाए के। ई बात के कहता ई पतो अपना सासू मां से कहता है कि अमल मन करता कि तनका चार चाट लेते, मन करता कि तनका चबेली खा लेते। भानु जी के फैमिली कहता है हां कि इतना बचन सासू सुनेली अरे तो सुनहु न पावेली हो ए ललना बेहुड़ी बेहुड़ी दही या चोरावेली अधोवनियो न देखावेली ए ललना कोठिए कोठिए चौरा अरे चोरावेली आप खुदियों न देखावेली। ऐ लोग कहाँ बा हो ए मर्दे बुलाओ लोग। प्रिंस देख आओ भाई। मनीषा जी माई जी आप लोग मंच पे आई भाई। अरे उन लोग थिएटर के मालिक मान लगी भाव कोनो चीज में भाव देखना होला सुखले निमन लगी। लेकिन लोकल माल ठीक रहला ए बाबू त एगो सोहर के भाव लागल का रे बाबू का हो कि चंदा माया रे आवा हर तकारे बना दिया तने में बढ़ाई दिले भैया बड़ा एकदम सादा लेका कब को हो जाता कि चंदा माया रे आवा हर परे बना दिया की नरे बना दिया की हर नरे हो ए चंदा ए चंदा हरे बना अंगना के बीचे तब बबुआ हमरो अरे खेली रे साफ गए ठाट हो एकदम बारी कि ये चंदा ए चंदा प्रिंस से कंपनी आ गए। बहुत कहां पे लमलूरा था भले कदर माई पहले आओ मेरे पास आओ अब ए चंदा अब देखो हंसल निकल देखिए भानु भैया के हंसल देखिए अब के मुंह पे चेहरा इने जरा मुस्कान मुस्का के आता ना तरकुल तुरले बड़ा आइए तनी ताली बजा के स्वागत कर दी कलाकार लोग बड़ी अच्छा अरे अरे ठीक बा हम छोट हो खबरू को सुख रहा असही सादा सुहागिन को हम लोग ई मनीषा जी के हो बियाह कर मनीषा हां हई भइली माही हां ए करे के देख के तोरी पर लागल सन लाए
असम से मुंह भइल बन के छाई देखी हम सोहर शुरू कइले बानी आ सोहर जोन होला त जोन दोन नहीं होई बज नहीं होई बड़ा मीठ होई तोहरा लोग ये साहब वाला तोहरा लोग लाइक आई तो सोहर गावे एग्जाम में हां आ सबसे पहले आचर उचर बात ले लो लोग हाँ जी, कपार पे आचर लो तो सब ढील झाल दिए सब बेटी पतो के लूर लक्षण सीख ढेर है जब बेटा भंडार बैठल बड़े भाई मान लगे तहार नानका हो नानका हवे एक महीना के तहार बाद बबुआ हाँ छोटे लाला बा अभी अभी मान लगे अभी हम ले ले दिखावत तनी अभी मान ल भइल नहीं थे अभी भइल नहीं थे तो ई कहां रही एथी में अबे लड़का बैठे पे एक चलिए ये भाव है ये ऐसे मत कीजिए यहाँ छुपा लीजिए इसको तो लड़का भाई लड़का तो अरे ले ना भाई कलाकार मतलब मर ल ल था बुझे से हाँ अरे ले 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 अरे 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 ले ले ए बाबा आई है सोहर होता ओह पर से लोग आइल बा आ गावत आलो का हो ए चंदा ला तारा तारा डांस करे में दिक्कत हो एकरा के दो ना हम चुप रह मान ला ये पोजीशन बा आ ये पोजीशन में भौजाई चलल से कैसे ए चंदा वाह वाह या चुप रह रो मत आचार चाटे के मन करो हाँ। ए चंदा आ ले ले बन तो वो हम नाच ले अच्छा एक एक करो पूछो आए भानो जी के छोटे भौजी के हां ना उनका काहे कहो तारा ज्यादा भेंट होला कल देखियो ए चंदा ए चंदा लिया ला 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 हमरो चंदा मामा जेसीबी में टेम्पू लड़ता चंदा मामा रे पीछे पीछे आता देखो डांस कैसे होला ए चंदा चंदा हरिया कना बाबा कना हमरो ओकरा बाद ढेर मेहनत मत कर लो दिन चढ़ल बा ओकरा बाद चंदा मामा का कहता है क्या कहता है कि एक सुदा तहार कृष्ण कन्हैया रोल वाले हम मानत नहीं कि हमरा अइला से चुप हो जाए है लेकिन हम कैसे आए बीच में करिया बदरी बा वो बदरी हमरा के घेर ली तो तार लाल रोए लगे कैसे के
तनी मीठा करो वाह वाह तनी तनी हम सीखले बनी ससुर पता होगा जोड़ी ठीक लगता हो अच्छा कौन एंगल से इनकर हम ससुर लागत हैं अभी कांचा भी है अब कोई से के आरे एक पीछा ही से ठीक लगता है ये तो कहल बाबा अरे हम आगे खुशी पीछे गो कुछ और ही सीन याद कर लगा और कुछ सीन याद कर लगा तो मोबाइल पर सुतर रही भोर भइल चार आ कुछ धन धन 3-4 गो आगु हमरा हम का कहूं बाद में कहो बीच में हमारा तो भाई समझ के हां कैसे के आले आई ये जसोदा घेरी ली है गारी